हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्यसभा चुनाव में भाजपा हरियाणा, कर्नाटक और महाराष्ट्र में बाजी मारल, तब कांग्रेस के जादू राजस्थान में चलल। बिहार विधान परिषद लेल सातों प्रत्याशी के निर्विरोध जीतना एकदम से तय है। एकरा में राजद के 3 गो आउ जदयू भाजपा के 2-2 उम्मीदवार जैतन विधान परिषद। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार राष्ट्रपति बने से साफे इनकार कर गेलन। संजय झा कहलका कि नीतीश कुमार के 2025 तक जनता के सेवा करे के भेटाइल है जनादेश। देश देशांतर मगहिया दलान के 68वां ऑनलाइन कार्यक्रम में वर्तमान में साहित्य के भूमिका पर कैल गेल विचार, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। कल 12 जून के आशा प्रकाश सेवा संस्थान नवादा करत श्री गुरु प्रेम प्रकाश सिन्हा उर्फ शंभू बाबा के स्मृति में सम्मान के आयोजन। ई जानकारी उनकर बेटी राशि दलका है। खेत में लहराइत मूंग के फसल में न लग रहा है फल्ली, किसान हत परेशान। रांची में बिहार के पथ निर्माण मंत्री नितिन नवीन के गाड़ी पर प्रदर्शन के दौरान होयल हमला, बाल बाल बचल उनका जान। जमुई में सर्च अभियान के दौरान भेटायल आईईडी और हथियार। कथित विवादित धार्मिक टिप्पणी के खिलाफ यूपी से लेके ढाका तक सड़क पर उतरलन खास समुदाय के लोग, होयल तोड़फोड़ और अगजनी। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। यूक्रेन के डोनेट्स्क में रूस कैलक ताबड़तोड़ हमला। पाकिस्तान के पूर्व सैन्य तानाशाह परवेज मुशर्रफ के हालत नाजुक बनल है। लद्दाख सीमा पर चीन लड़ाकू विमान के संख्या बढ़वलक है। इजराइल में प्राइड पैरेड के धूम मचल है। नासा ऑस्ट्रेलिया के 3 गो साउंडिंग रॉकेट के करत प्रक्षेपित। ओटीए गया में 21वां पासिंग आउट पैरेड में जमीन से आसमान तक जवान देलन शौर्य के प्रदर्शन। निर्जला एकादशी के अवसर पर विष्णुपद मंदिर में 2 बच्छर बाद उमड़ल भीड़। खिजरसराय के भवानी बीघा में भगनी के घर बसावे आयल मामू के गोली मार के कर दिल गए हत्या। माओवादी नेता संदीप यादव उर्फ विजय के मौत के विरोध में पोस्टर चिपकावल गए। डॉक्टर दीपक कुमार बल्लन गया कॉलेज गया के प्राचार्य। गरीब किसान बन के गया जी में होयल 10 करोड़ के फर्जी बाड़ा। और कुछ खेल के समाचार। मुक्केबाज मैरी कॉम के गोड़ में चोट लगे से ऊ राष्ट्रमंडल खेल में अब भाग न ले सकता। बंगाल के खेल मंत्री मनोज तिवारी रणजी ट्रॉफी में बंगाल के तरफ से जड़लन शतक, वो बनेलन 136 रन। आमेजन आईपीएल में बोली न लगावत। नेशन लीग फुटबॉल में पुर्तगाल और स्पेन अपन अपन मैच जीत के अंतिम 4 में जगह बना लेला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 32 जिला में 14 के हो सका है पानी, ठनका भी ठनक सका है। अभी गर्मी एकदम से चरम पर है। गर्मी से बचती, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।